अब हम बुला रहल बनी मंजुला दीदी के, जे भोजपुरी के बारे में कुछ बताए, कुछ गाए, कुछ पढ़ब। भोजपुरी खातिर हम इतने कहब मंजुला दीदी से, अपना सारा दर्शक लोग से, जे भी हमार सुधी श्रोता जोड़ता, कि अपन आशीर्वाद बनौले रखे। रोरा से हम इतने कहे चाहब, ना हीरा चाही ना मोती चाही, ना हीरा चाही ना मोती चाही, ना सोना चाही ना चांदी चाही, ना सोना चाही ना चांदी चाही, बस नेह छो बनौले राखी, बस नेह छो बनौले राखी, रोरा नजर के एगो कोना चाही, रोरा नजर के एगो कोना चाही। जी मंजुला दीदी, रोरा के बुलाओ तनी कि रोरा आई और कुछ भोजपुरी के बारे में प्रकाश डाली। जी मंजुला दीदी। जी बहुत बहुत धन्यवाद गीता बहन। सबसे पहले तो हम आपके बधाई दे भोजपुरी के चैनल खोले खातिर, और हमरे संगे जो लोग जुड़ल बा, भाई बहन, प्रतिभा बहन और रत्नेश्वर भैया और दूगो भैया लोग हुआ, तो सब लोग के हमारे बहुत बहुत हाथ जोड़ के प्रणाम बा। का बहुत लोग से हम पहली बार मिलत हैं यहाँ पे। आई गीता बहन का कमाल है कि हमके जोड़ले हैं और हम इतना लोग से जुड़ल हैं, मिलल हैं। हाँ, तो हम गाजियापुर से हैं, लेकिन रहीला गाजियाबाद में। ठीक है, तो हम थोड़ा सा चाहत है कि ओकरे बारे में कुछ बताई, भोजपुरी के बारे में कुछ बताई दर्शक लोग के। कैसे सुने के समझे के तो ठीक है, लेकिन थोड़ा सा ओकरे बारे में भी जाने के चाहिए। तनी सा अगर आप अनुमति दे देती हमके तो हम बोली ठीक है। तो देखिए रउआ लोग कि भोजपुरी शब्द का जो निर्माण भइल रहे, वो बिहार के प्राचीन जिला भोजपुर के आधार पे पड़ल बा, जहाँ के राजा भोज रहला आ ए जिला का नामकरण कैले रहला। भाषाई परिवार के स्तर पर भोजपुरी एक आर्य भाषा है और मुख्य रूप से पश्चिम बिहार और पूर्वी उत्तर प्रदेश के क्षेत्र में बोले जाला। आधिकारिक व्यवहारिक रूप से भोजपुरी हिंदी का एक उपभाषा और बोली है। भोजपुरी अपने शब्दावली खातिर मुख्य रूप से संस्कृत और हिंदी पर निर्भर हुए। ठीक है, और कुछ शब्द में उर्दू से ग्रहण कैल गई है। भोजपुरी जाने समझे वालों का जो विस्तार है विश्व के सब महाद्वीपन पर है, जेकरे कारण ब्रिटिश राज के दौरान उत्तर भारत से अंग्रेज द्वारा ले गए मजदूरन से हो गए, जिनकर वंशज अब जहां उनके पूर्वज बन के रह गए हुआ, पूर्वज हो गए और वही जे बस गए। इनमें से सुरीनाम, गुयाना, त्रिनिदाद और टोबैको, फिजी आदि देश प्रमुख हुए। ठीक है, और अगर जनगणना देखल जाए तो भारत के जनगणना 2001 के अनुसार जो आंकड़ा मिलेला, उसमें 3.3 करोड़ लोग भोजपुरी बोलेला। पूरे विश्व में भोजपुरी जाने वालन का संख्या 4 करोड़ हुए। और वैसे तो भोजपुरी हालांकि जनगणना में बहुत सारा कम ऐसे आवेला, कैसे बहुत लोग अपन मातृभाषा भोजपुरी ना बतावेला, जे जहाँ रहेला वही जगह बतावे लगेला, यही से थोड़ा जनगणना कम हो जाला। और ये भोजपुरी जो है ना बहुत प्राचीन समय में कैथी लिपि में लिखल गई रहे और लिखल जात रहे। अब वो वैसे भोजपुरी लिखल कोनो बहुत आसान तो ना है, बहुत मुश्किल है, लेकिन लिखेला हम तो तनी मनी कुछ लिखीला। देखी तो अब अगर हमके अनुमति दें तो हम आपके चैनल के नामकरण के आधार पर एगो रचना लिखले हैं, आप लोग के सुनावल जाए। सुनाई हम। तनी सुनी ना ए गुइया, तनी सुनी ना ए सखी, तनी सुनी ना गीता के हिम्मत के दाद देबे चली ना, तनी सुनी ना गीता के काज में रंग भरे चली ना, तनी सुनी ना गीता के चैनल के रंग देखे चली ना, तनी चली ना तनी सुनी ना ए सखी, तनी सुनी ना गीता के चैनल के रंग देखे चली ना। अगला बंदवा,
अपना बोली के मान बढ़ावे के खातिर, अपना माटी के सुगंध के सींचे के खातिर, अपना माटी के सुगंध के सींचे के खातिर, उद्घाटन समारोह में हमके नेवतली, इतना लायक हमके समझली, कोटिश आभार हमार रवाली ही ना रे, कोटिश आभार हमार रवाली ही ना, तनी चली ना, तनी चली ना ए गुइया, तनी चली ना, तनी सुनी ना, तनी सुनी ना ए भैया, तनी सुनी ना। रउआ सबके स्वागत में हमनी के ठाड़ बानी, रउआ सबके स्वागत में हमनी के ठाड़ बानी, चैनल से जुड़ल जे उनकर जोहार करी, चैनल से जोहार मतलब नमस्ते, चैनल से जुड़ल जे उनकर जोहार करी, गुलदस्ता दे के अभिनंदन कर तनी, माला पहिरा के अभिनंदन कर तनी, अतिथि के रूप धके देवता आवा तनी, अतिथि के रूप धके देवता आवा तनी, सुनी ना, तनी सुनी ना, तनी सुनी ना, तनी चली ना ए गुइया, तनी चली ना, गीता के रंग देखे चली ना, फगुआ बयार क भंग चढ़ल बाटे, फगुआ बयार क भंग चढ़ल बाटे, खेत खरी हान भी झूम झूम गावत रे, खेत खरी हान भी झूम झूम गावत रे, चला सखी कटनी के बेर अब आवत बाटे, चला सखी कटनी के बेर अब आवत बाटे, चला सखी गीता के चैनल पर गीत आज गावल जाई, चला सखी गीता के चैनल पर गीत आज गावल जाई, चला सखी, हाँ तनी चला सखी, तनी चला ना, तनी सुना सखी, हाँ तनी सुनी ना, तनी सुनी ना ए भैया, तनी सुनी ना, भोजपुरी मिठास से प्रेम सद्भाव से, भोजपुरी मिठास से प्रेम सद्भाव से, नवका पीढ़ी के परिचय करावल जाई, नवका पीढ़ी के परिचय करावल जाई, लुप्त होत बोली से प्रेम के अलख जगावल जाई, लुप्त होत बोली से प्रेम के अलख जगावल जाई, तनी चली ना, तनी चली ना, तनी सुनी ना, तनी सुनी ना ए सखी, तनी सुनी ना, तनी सुनी ना, तनी सुनी ना ए गुइया ए भैया, तनी सुनी ना ए बबुआ, तनी सुनी ना, गीता के हिम्मत के दाद देवे चली ना, गीता के काज में रंग भरे चली ना, गीता के चैन के रंग देखे चली ना, तनी सुनी ना, तनी सुनी ना, तनी सुनी ना ए भैया, तनी सुनी ना ए बाबू, तनी सुनी ना। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद गीता। क्या बात दीदी, हम तो धन्य हो गई, सही हम धन्य हो गई। आज हम चाहता कि जिंदगी के बड़ा आज निमन दिन बा कि मतलब इतना बढ़न बढ़न लोग से रौरा से पहले बेरी आज पटल पर मिलनी, इतना सुने के मिलल। अभी देखी पटल पर बानी अंबिका त्रिपाठी जी, यहाँ का मॉरिशस से जुड़ल बानी, ओइजा भी अपना भोजपुरी ही रही, भोजपुरी ओइजा चलबे करेला, यहाँ का बानी बिहार पूरी गोपालगंज से, लेकिन मॉरिशस में रही ले, और देखी हमनी के लाइव से जुड़ल बानी, हम स्वागत करतनी, यहाँ के नमन करतनी, और रौरा से विनती बा जुड़ल रही और अपन आशीर्वाद देत रही, अपन प्यार देत रही, भोजपुरी भाषा हमनी के बहुत आगे लेके जाए के बाद, सबर बनावे के बा।